सकलें न्यनामि भाजु मय्‌जुपिन्त ज्वजलपा, अले जय मसीह। थौं सकल नेवाःतय्‌गु निंतिं नेवाः इसाई साहित्य केन्द्रया ग्वसालय् नेपाल भासं छगू न्हूगु आशा ज्याझ्वः ज्वनाः जि पास्टर प्रेम महर्जन थ्व ज्याझ्वः न्ह्यज्याकीगु निंतिं छिकपिन्थाय् न्ह्यःने वयाच्वनागु दु। थ्व ज्याझ्वः हप्ताया निन्हु बुधबार व बिहिबार सुथय् 7:30 बजेनिसें 8 बजे तक गुड न्युज एफएम 105.1 मेगाहर्जय् न्यनादीत सकलें न्यनामि भाजु मय्‌जुपिन्त इनाप यानाच्वना। थ्व ज्याझ्वःया उद्देश्य धइगु हे झीगु थःगु भाय् छ्यलेगु व ब्वनेगु बानी यायेगु खः। अले सकल नेवाःतय्‌त नेपाल भासं बाइबल ब्वनाः व थ्व ज्याझ्वः न्यनाः उत्साह दयेमा। थ्व ज्याझ्वलय् नेवाः भासं वचन बियादीत तसकं हनेबहःम्ह पास्टर डाक्टर मंगलमान महर्जन नं झायादी। थ्व ज्याझ्वःयात छिकपिन्सं यय्‌कादी धइगु जिमिसं आशा यानाच्वना। आः छिकपिन्त नेपाल भासं छपु म्ये न्यंके त्यनागु दु। न्यनाः न्ह्याइपुकादिसँ। न्ह्याबलें खालि ल्हाः। जिं सत्य जीवन व शान्ति माला, येशूके बाहेक सुइके नं मदु। जिं सत्य जीवन व शान्ति माला, येशूके हे खः। छिगु जुयाः जि म्वानाच्वने, आः बिन्ति थ्व हे दु न्ह्याबलें नं, आः बिन्ति थ्व हे दु न्ह्याबलें नं, आः बिन्ति थ्व हे दु न्ह्याबलें नं। थ्व म्ये न्यनाः पक्का हे न्ह्याइपुकादिल धइगु मनं तुनाच्वना। थौं जिपिं परमेश्वरया वचन ज्वनाः छिकपिनिगु न्ह्यःने वयाच्वनागु दु। परमेश्वरया वचन जीवन बीगु वचन खः। उकिं थ्व वचन न्यन धाःसा सकसित भिं जुइ। थौंयागु वचन तसकं हनेबहःम्ह पास्टर डाक्टर मंगलमान महर्जनपाखें न्यनादिसँ। सकसितं जय मसीह, नमस्कार दु। झी पवित्र बाइबल धर्मशास्त्रयागु न्हूगु नियम अथवा न्हूगु करारपाखें झी स्वया वयाच्वनागु दु। पहिलो कोरिन्थी 8 अध्याय, थौं पहिलो कोरिन्थी 8 अध्यायया पुरा धायेमाल, 1 निसें थन 13 पद तक दु। व खण्डय्‌पाखें झी स्वयेत्यना। थुके धयाच्वंगु विशेष यानाः मूर्तियात छाःगु प्रसाद झीसं नये मज्यू। अथवा ज्ञान दुपिं मनूतय्‌सं थ्व छु खः धकाः नयेगु कारणं यानाः मेपिं न्हूपिं विश्वासीतय्‌त, ज्ञान बुद्धि परिपक्व मजूनिपिं विश्वासीतय्‌त चाहिँ उकिं बाधा जुइ फु। यो विषयलय् थन पावलं शिक्षा कनाच्वंगु दु। आः जिं छकः ब्वने, अले उके धाःसा झी बिस्तारं स्वये। थथे च्वयातःगु दु, मूर्तियात छाःगु प्रसादयागु खँ। आः जिं मूर्तियात छाःगु प्रसादयागु खँय् धाये, झीपिं फुक्कसिके ज्ञान दु धयागु खँ सत्य खः। थज्याःगु ज्ञानं मनूतय्‌त तःधंछुइकी, तर मायां अथवा प्रेमं फुक्कसिगु भिं याइ। जिं नं छुं स्यू धकाः धया जुइम्ह मनू नं गुलि वं सीके माःगु खः, उलि सी मखु। परमेश्वरयात माया यानाच्वंम्ह मनूयात धाःसा परमेश्वरं नं स्यू, म्हस्यू। अय्‌जूगुलिं मूर्तियात छाःगु प्रसाद नये ज्यू ला कि मज्यू धयागु खँय् झीसं स्यू। मूर्ति धयागु ला छुं नं मखु, कःमितय्‌सं दय्‌कातःगु जक खः। परमेश्वर ला छम्ह हे जक दु धकाः नं झीसं स्यू। इमिसं मतिइ तःपिं आकाश व पृथ्वीइ च्वंपिं द्यःत यक्व हे दु। झीगु निंतिं ला छम्ह हे जक परमेश्वर बाः दु। थ्व हे परमेश्वरं फुक्कं सृष्टि यानादीगु खः। उकिं थ्व हे परमेश्वरयागु निंतिं झीसं म्वानाच्वनेमाः। अले प्रभु नं छम्ह हे जक दु, वय्‌कः खः येशू ख्रीष्ट। थ्व हे प्रभु येशू ख्रीष्टपाखें फुक्क सृष्टि यानादीगु खः। उकिं झीसं नं प्रभु येशू ख्रीष्टपाखें हे न्हूगु जीवन काये खनी। अथेसां फुक्क मनूतय्‌सं थ्व सत्य खँ मस्यू। अय्‌जूगुलिं गुलि खँय् मनूतय्‌सं मूर्तियात मानय् यानाच्वंगु दु। इमिसं आः तक मूर्तियात छाःगु प्रसाद नइबलय् मूर्तियागु हे नसा नयाच्वन धकाः मतिइ तइ। थुकथं इमिगु बिचाः यायेगु शक्ति बमलाः। उकिं इमिसं थःत नसां यानाः चिपा जुल धकाः ताय्‌की। नसां झीत परमेश्वरयाथाय् थ्यंकी मखु। नसा नल धकाः परमेश्वरया न्ह्यःने नं झी तःधनी मखु, अले मनल धकाः चिधनी नं मखु। बरु बांलाक होश या। छिमिगु न्ह्यागुं नये ज्यू धयागु खँ यानाः विश्वासय् बमलाःपिन्त पापय् लाके बी मते। छिपिं थें ज्याःपिं ज्ञान दुपिं विश्वासीतय्‌सं देगलय् च्वनाः मूर्तियात छाःगु प्रसाद नयाच्वंगु विश्वासय् बमलाःनिम्ह सुनानं खन धाःसा छु व जक प्रसाद नयेत न्ह्यमचिली ला? थुकथं विश्वासय् बमलाःनिपिं दाजुकिजा, छिमिगु ज्ञानं यानाः स्यना मवनी ला? थज्याःपिनिगु हे निंतिं ख्रीष्ट सिनादीगु मखु ला? थुकथं इमिगु बमलाःगु मनयात छिमिसं स्यंकल धाःसा छिमिसं ख्रीष्टयात हे स्यंकूगु ति ग्यनी, अले छिमित पाप लाइ। नसां थः दाजुकिजापिन्त पाप लाकीगु जूसा जिं ला धयागु गुब्सं नये मखु। थः दाजुकिजापिन्त जिं पाप याके स्वये मखु। थः दाजुकिजापिन्त जिं पाप याकेत स्वये मखु। आमेन। थन झीसं स्वल धाःसा बाइबलय् मूर्ति छु खः, मूर्तित छाःगु छाय् नये मज्यू, मूर्तित छाःगु नःसां छुं नं जुइ मखु, ज्ञान दुपिं मनूतय्सं व खँ ल्हानाच्वंगु दु। आः थन पावलं झीत धयाच्वंगु खँ छु धाःसा, ज्ञान दुपिं मनूतय्सं दक्वं खँ बांलाक दुनेंनिसें खँ स्यूपिन्सं, परमेश्वरया सिद्धान्त स्यूपिन्सं न्ह्यागु हे नसा नःसां नं, खानपिनया खँत न्ह्यागु हे याःसां नं, तर उइत छुं नं फरक परे जुइ मखु। उइ लागि छुं नं झी नःसां ज्यू, मनःसां ज्यू, उइ लागि छुं फरक जुइ मखु खँ पावलं थन धयाच्वंगु दु। तर झीगु ज्ञानया कारणं यानाः ज्ञान मरुपिनिगु लागि चाहिँ उकियातसं हे इमिगु विश्वास हे स्यनी, इपिं विश्वासय् तापाना वनी धइगु खः धइगु जूसा झीसं व ज्या याये मज्यू नि। झीगु ज्ञानं स्यूगु कारणं झीसं ल्हानाच्वनी, तर व मस्यूम्हय्सिनं चाहिँ अंग्रेजी भाषां मिसअन्डरस्ट्यान्डिङ, भूल विचार, मखुपति बिचाः यानाः झीत दोष लगाय् यानाः, ए, पास्टरं ला याये ज्यू धाःसा, अगुवातय्सं ला नये ज्यू धाःसा झीसं छाय् नये मज्यू धकाः इमिसं नं बांमलाः हे ज्या यानावनी। अय्जूगु कारणं व ज्या झीसं याये मज्यू नि धकाः थन पावलं विशेष यानाः धयाच्वंगु खँ खः। आः थन पहिलो पदय् धाइ, आः जिं मूर्तियात छाःगु प्रसादयागु खँ धाये। झीपिं फुक्कसिके ज्ञान दु धयागु खँ सत्य खः। कोरिन्थी च्वंपिं मनूतय्के ज्ञान ला दु, तर व ज्ञान छु ले धाःबलय् चाहिँ मूर्ति छुं नं मखु। मूर्ति धइगु खास ला ल्वहं ला खः नि, मूर्ति धइगु खास सिमा ला खः नि, मूर्ति धइगु खास ला न्ह्यागु चिजबिज आकार कयाः ल्वहंकःमितय्सं, सिकःमितय्सं, लुँकःमितय्सं, होइन, दक्वस्यां नं थःथः ज्ञान दु अनुसारं विभिन्न आकार दय्कूगु जक खः। व ला खास सिमा ला खः नि, व खास ल्वहं ला खः नि। उ किसिमं मनूतय्सं बिचाः यानाः व ला खः ला खः। अय्जूगु कारणं व मूर्तित छाःगुपति प्रसाद, अन तःगुपति प्रसाद, व ला गथे खः झी धुकुतिइ तये थें तुं, अथवा झी छेँय् तये थें तुं, अथवा गन पसलय् तये थें तुं, तःगु जक खः। व नयां छुं नं जुइ मखु। व नयां तःधनी नं मखु, व नयां चिधनी नं मखु, अथवा चिधं जुइ नं मखु, क्वय्‌नी नं मखु। अय्जूगु कारणं अन कोरिन्थी च्वंपिं मनूतय्सं चाहिँ लाकपाक नयेगु यानाच्वंगु खनीसा। थज्याःगुपति इतिहासय् स्वल धाःसा छु खँ धयातःगु दु धाःसा, कोरिन्थी च्वंपिं अन मन्दिरय् पुजापाठ याना याइपिं मनूत, पण्डिततय्, पुजाहारीतय्त चाहिँ व गुलि नं बलिदान ब्यूगु खः, ला, पशुत, व चाहिँ थःगु छेँय् हये दु खनीसा। आः थःम्हं नयां नये फु मखु व। गुलिं आः छु छु स्याइ स्याइ मन्दिरय्। अले व पुजाहारीत दक्वं गुलि बियाहःगु खनीसा। आः व थःम्हं छेँय् नयां नये मफुगु कारणं अले व ला मीपिन्थाय् पसलय् यंकाः वं बी यंकी दंकं। अले व चाहिँ हाफ मोल धाइ नि, बच्छिया दां जक पूसा गाः। अज्याःगुपति ला चाहिँ दं। अय्जुयाः विश्वासीत, बल्लाःपिं विश्वासीत, मूर्ति धइगु छुं नं मखु, अन बियातःगु जूसां नं अन मी हःगु ला खः नि, व कयाः नये ज्यू धकाः चाहिँ गुलि विश्वासीतय्सं दं दं ला न्यानाः नयाच्वंगु जुल। अथवा ला जक मखु, मेगु मेगु नं प्रसादत गुलि नं जाकि जुइ फु, फलफुल जुइ फु, उपति मूर्तित, अन चढे याःगुपति, छायातःगुपति, अले पुजाहारीतय्सं थुकी पसलय् मी हःगुपति, व दक्वं दंकं दंकं बियाच्वनीगु जुल। तर मूर्तित मछाःगुपति, मूर्तित चढे मयाःगुपति मेथाय् पसलय्, गथे खः झी लँय् पसः व सुपरमार्केट पसः, डिपार्टमेन्ट स्टोरत, अन ला भरि थिके जू धाइ, छाय् छेँ पुले माल, बिजुली पुले माल, दक्वं अन स्टाफतय्त, ज्या याइपिन्त दां बी माल। आः लँय् च्वनीम्हय्सित ला द्वकय् तयाः ला अन मिल, न पसः क्वदु, न छु दु, थःथः तालं मियाः दंकं। व हे धाये थें तुं अन मियाच्वंपति, गुपति खः दं, व चाहिँ विश्वासय् बल्लाः धाःपिन्सं नयाच्वन। तर विश्वासय् बमलाः धाःपिं, मूर्ति पुजा नये मज्यू, थ्व ला ज्यू मज्यू, थिकेसां नं बरु मेगु हे एकदमै सफा जुइक बांलाक हे मियातःगु ला हे, मियातःगु जाकि हे, मियातःगु हे झीसं अलग हे न्यानाः नयेमाः धकाः विश्वासय् बमलाःपिं धकाः धयातःगु दु थन। विश्वासय् बमलाःपिं धाःसा भित्री दुनेंनिसें परमेश्वरया वचनया ज्ञान मरुपिं मनूतय्सं चाहिँ थ्व याये मज्यू धकाः नया अन व न्याना मनःपिं मनूत नं दु खनीसा। अय्जुयाः थन पावलं इमित व मूर्तित छायातःगुपति, मन्दिरय् छायातःगुपति, लांनिसें कयाः जाकि जुइमा, फलफुल जुइमा, गुलि नं प्रसाद थें तुं दु खः, व दंक दंक न्यानाच्वंपिन्त, न्याना नयाच्वंपिन्त छु धयाच्वंगु दु धाःसा, छिमिगु ज्ञान दु धइगु ला जिं स्यू, व सत्य नं खः। थज्याःगु ज्ञानं यानाः मनूतय्त तःधं छुइकी, अथवा घमण्डी जुइ, अहंकार जुइ, जि ति सःम्ह सु दु, जिं दक्वं स्यू, व छुं नं मखु व। मूर्ति धइगु ला छुं नं मखु। उ किसिमं वं नयाच्वन। व ला खः ला खः, तर वइके घमण्ड वल। अझ मनःपिं परमेश्वरया वचन अनुसार जुइमाः, मूर्ति प्रसाद नये मज्यू, मूर्तित छाःगुपट्टि झीसं नये मज्यू धकाः झन विश्वासय् बल्लाः धकाः च्वनाच्वंपिं मनूतय्त झन विश्वासय् बमलाःपिं। थ्व विश्वासय् मरु, अले ग्याः, अले गनं नइ थ्वं। उ किसिमं झन इमिसं नःपिन्सं मनःपिन्त चाहिँ क्वयंकाः एकदमै क्वय् तयाः खँ ल्हाना जुयाच्वन। अय्‌सा पावलं थन छु धायेत्यंगु दु धाःसा, खास यानाः घमण्ड याये मज्यू। नःपिन्सं नं मनःपिन्त, मनःपिन्सं नं नःपिन्त क्वयंकाः खँ ल्हाये मज्यू, थःथः तःधं खँ ल्हाये मज्यू, घमण्ड याये मज्यू, तर खास बांलाक थुइकेमाः। घमण्ड यानाः छु धाइ थन धाइ, घमण्ड यानाः चाहिँ मनूत नाश जुइ, तर प्रेम, दया मायां चाहिँ मनूत बचय् जुइ थन धयातःगु। तर मायां फुक्कसिगु भिं याइ। माया दयां खँ कने फःसा, माया दयां झीसं शिक्षा बी फःसा, थुइके बी फःसा चाहिँ बांलाइ। थुपिं थज्याःपिं विश्वासय् बमलाः, अले गनं मूर्तित छाःगु नये फइ। उ किसिमं थःम्हं स्यू धइगु किसिमं घमण्ड यानाच्वन धाःसा व मनू खास थन चाहिँ घमण्ड नाश जुइ, मेपिं मनू नाप नाश जुइ। अय्‌जूगुलिं थःगु जक स्वार्थ स्वये मज्यू। थःगु लागि ला खः, वया लागि छुं प्रभाव ला मरु, वया लागि मतलब ला मरु, तर थःगु जक इच्छा, थःगु जक स्वार्थ, थःगु हे जक बिचाः याये मज्यू, मेपिनिगु नं बिचाः यायेमाः धकाः थन पावलं झीत धयाच्वंगु खः। अय्‌जुयाः जिं नं छुं स्यू धकाः धया जुइम्ह मनू नं गुलि वं सीके माःगु खः, उलि सी मखु। मनूतय् घमण्ड यानाः चाहिँ जिं दक्वं स्यू, थौंकन्हय् जवानतय् भाषा धाइ नि, ए टु जेड, दक्वं स्यू, जिं चाहिँ दक्वं खँ स्यू धकाः धाइ, तर गुलि सीके माःगु खः, वं सी मखु। छगू खँ सी फु, छगू विषयलय् सी फु, तर दक्व संसारया खँ त सीके फइ मखु नि सा। झी पीएचडी याइपिं धाइ नि, डाक्टर याना वइपिं, झी मथूबलय् डाक्टर धाल कि ला, झी वासः याइपिं जक डाक्टर धकाः बिचाः याना। थौंकन्हय् डाक्टर पीएचडी धइगु ला इन्जिनियर दु, मेथाय् मेथाय् यक्व विषयवस्तुत दु, उके पीएचडी यायेबलय् डाक्टर बनेगु यक्व दु नि। तर डाक्टर याःसां नं इलेक्ट्रिकय्, मेडिसिनय्, वासलय् जुइमा, करेन्टया विषयलय् जुइमा, इन्भाइरोमेन्टया वातावरण विषय जुइमा, न्ह्यागुलि याःसां नं वं छगू विषयलय्, व नं छगू एकदम सीमित, व विषयलय् छगू सीमित रूपं जक वं सीके फु। तर वं इन्जिनियर विषयलय् सीके फइ मखु। डाक्टर यो चाहिँ थुकी, वासःया मेडिकल डाक्टर विषय वं सीके फइ मखु। अथे हे तुं करेन्टया विषय सीके फइ मखु। विभिन्न विषयलय् सीके फइ। थःम्हं अध्ययन याःगु छगू विषयलय् वं सीके फु। धाये फु जि अनुभव, व नं खास 3-4 वर्ष ब्वनाः मेपिन्सं च्वःगु किताबत यायां स्वयाः, अनं थःम्हं नं यानाः छुं प्र्याक्टिकल यानाः स्वल, अले वं किताब छगू च्वइबलय् व चाहिँ डाक्टर जुल, पीएचडी यात धकाः धाइ नि। खास पीएचडी याइपिं नं उलि अनुभवीत मखु। अथे धाःसा हानं गु इमित ब्वंपिन्त भचा निराश ला जुइ फु, तर निराश जुइ ला माःगु मखु। तर नम्र जुयाः सीका कायेमाःगु खँ छु ले धाःसा, जिं थुलि जक स्यू। जिं मेगु विषयलय् यक्व हे सीके बाकि दनि, जिं मस्यू। नम्र जुयाः एकदम अंग्रेजीं धाइ टिचेबल स्पिरिट, सिक्ने हृदय। झी स्यने कना स्यना कायेगु अझपट्टि इच्छा चाहना झीके दय्केमाः। गुबलय् तक व इच्छा चाहना दइ, व मनू बढे जुयावने फइ। तर गुबलय् व इच्छा, जि यक्व सये धुन, सी धुन धकाः वं व सय्का कायेगु, सीका कायेगु इच्छा त्वःती, व मनू अनंनिसें बढे जुइ फइ मखु, क्वदली। झी दक्वस्यां नं खनाच्वंपति उदाहरण स्यूपति खः। उदाहरण छु ले धाःसा साइकल दु नि, झी साइकल चले याना वंतले चाहिँ व क्वदइ मखु। जब साइकल चले मखु, पलख ला व ब्वाँय् वनाच्वंगु कारणं क्वदइ मखु। तर लिपा चले मयात न्ह्यः वय्काच्वन धाःसा व चाहिँ 10, 5, 3, 2, 1 मिनेट जुजुं जुजुं व 10-15 मिनेट व दिनाः क्वदइ। झीपिं नं प्रभुइके शिक्षाया विषयलय् कयाः एकदम न्ह्याबलें नं झीसं प्याडलिङ धाइ, व साइक्लिङ तुति चले यानाच्वनीपति पाउदान धाइ, व चले यानाः न्ह्याः वनाच्वन धाःसा व मनू क्वदइ मखु। तर झीसं रोके यात धाःसा चाहिँ, झी स्यना कायेगु इच्छा चाहना रोके यात धाःसा झीपिं अनंनिसें छुं नं सय्के नं फइ मखु, झीपिं अन हे क्वदइ। आः थन कोरिन्थी च्वंपिं विश्वासीत नं धयाच्वंपति व हे खँ खः। छिपिं जिं स्यू, जिं फुक्कं स्यू धकाः घमण्ड याये मते। छिमिसं गुलि सीकेमाःगु खँ आः तक नं मस्यूनि। झी नं गुलि घमण्ड जुयाच्वन, जिं थ्व स्यू, व स्यू, दक्वं स्यू, तर गुलि सीकेमाःगु खँ अझ नं झीसं सीके मफुनि। जिं सीका काये, अझ नं सिक्ने हृदय धाइ नि, स्यना कायेगु हृदय झीके तये माल, नम्र जुयाः स्यने माल, स्यना काये माल। न्ह्याम्हेस्यां स्यंसां नं न्हू खँ छुं दये फु, न्हू शिक्षा छुं दये फु, जिं नं स्यना काये माः धइगु खँ इच्छा चाहना झीसं जीवनय् तये माः। आः थन धाइ कि परमेश्वरयात माया यानाच्वंम्ह मनूयात धाःसा परमेश्वरं म्हस्यू। म्हस्यू धाःगु अर्थ छु ला धाःसा परमेश्वर व मनू नाप च्वनी। परमेश्वरं वइत अगुवाइ, परमेश्वरं ज्ञान बुद्धि बियाः वइत चलाइ। तर परमेश्वरया डर भय मरु, परमेश्वरया आदर इज्जत मरु, माया दया मरु जूसा व मनू परमेश्वरके बढे जुइ फइ मखु, वया जीवन चरित्रया कारणं यानाः मेपिं मनूतय्त नाप बाधा याइ। व चाहिँ एकदमै ग्यानापु खँ खः। आः थन मूर्ति प्रसाद नयेगु विषयलय् थन धयाच्वं, अय्जूगुलिं मूर्तियात छाःगु प्रसाद नये ज्यू ला कि मज्यू धयागु खँय् झीसं ला स्यू, मूर्ति धयागु ला छुं नं मखु खः। कःमितय्सं दय्कातःगु छगू चिजबिज जक खः। सिकःमितय्सं आकार कयाः दय्की, ल्वहंकःमितय्सं ल्वहंया आकार तयाः दय्की। छु छु दय्के माःगु खः? पशु, पंक्षी, मनूया आकार छु छु तयाः दय्की। आः दय्कीबलय् झीसं खनाच्वंगु नं खः, धलौतिया मूर्ति दय्काच्वंगु नं झीसं खनाच्वंगु खः, गथे यानाः दय्कीगु नं स्यू। व दय्काच्वंतले जुइ छुनि छु थें, उगय्सित तुतिं न्हुयाः नं कट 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 यानाच्वनी, ई तयाः नं मिखा बांलाक बांमलाक नं स्वयाच्वनी। अले व धलौतिया मूर्तित नं बांलाक बांमलाक स्वयेगु लागि नं व गुपति खतं नौ थें जाःगु पति, छु छु मिले मजू थें वनेमाःगु पति, व चाहिँ कर धाइ नि, कर थ्वँ, अजोलि थुना तइ। अले लिपा थापना तले व द्यः जुल। खास ला व धातु जक हे खः। सिकःमितय्सं दय्कूगु पति व ला सिँकू जक खः। ल्वहंकःमितय्सं दय्कूगु ला ल्वहंया आकार जक खः, तर धात्थें व द्यः चाहिँ मखु, अर्थात् सृष्टिकर्ता परमेश्वर चाहिँ मखु। तर मनूतय्सं उकियात थापना यानाः मानय् याइबलय् वया भावना उकी दुगु कारणं यानाः, वया विश्वास उकी तःगु कारणं यानाः, अले बाइबलय् धयातःगु झीत भूत आत्मा उकी च्वनाः मनूतय्त व हे किसिमं हे प्रभाव नं पारे याइ। व हे किसिमं हे मनूतय्त घटना नं याइ। अय्जूगु कारणं अले मनूतय् विश्वास उकी लात। तर झीपिं दक्वस्यां नं स्यूगु खँ छु लय्? मूर्ति खास छुं नं मखु। व चाहिँ द्यः मखु, तर मनूतय् कला जक खः। मनूतय्सं बांलाक दय्कूगु जक खः धइगु खँ झी थन धाःसा पावलं धयाच्वंगु खः। अय्जूगु कारणं झीसं सीकाच्वनागु, झीसं सीकेमाःगु खँ छु लय् धाःबलय् परमेश्वर ला छम्ह हे जक दु। परमेश्वर छम्ह हे जक दु, सृष्टिकर्ता ला छम्ह हे जक दु, विभिन्न मखु। सारा संसार, आकाश मण्डल, स्वर्ग, पृथ्वी, पृथ्वी चौपति, फलफूलत, सिमात, गुलि नं दु खः, पशुपंक्षीत, मनू सुनां दय्कादी? परमेश्वर, सृष्टिकर्ता परमेश्वर, यहोवा परमेश्वर, येशू परमेश्वरं दय्कादीगु खः। व चाहिँ झीसं सीका काये माल। आः झी मनूतय्सं याना वयाच्वंगु खँ अनुसारं सुनां दय्कल जुइ, छु जुल जुइ, गन वल जुइ, अले मनूतय् द्यः धइम्ह थ्व जुइ का, व जुइ का धकाः विभिन्न किसिमं परमेश्वरया आकारत मनूतय् विचारं विचारं दय्का यंकल। मनूतय् विचारं परमेश्वर धइम्ह खिचा ला, परमेश्वर धइम्ह सा ला, परमेश्वर धइम्ह सिमा ला, परमेश्वर धइम्ह खुसि ला, नदी, परमेश्वर धइम्ह ल्वहंफाः ला, परमेश्वर धइम्ह ध्वंप्वाः ला, परमेश्वर धइम्ह सु जुइ थ्व? त झीसं सीके माःगु छु, खिचां थ्व दक्व संसार सृष्टि याःगु जुइ फइ? अथे हे तुं फां सृष्टि याःगु जुइ फइ, सां सृष्टि याःगु जुइ फइ, सिमा सृष्टि याःगु जुइ। सिमा, इपिं खिचा दक्व ला परमेश्वरं, झीपिं मनूत दक्वं ला परमेश्वरं आकाश मण्डल दक्वं दय्कादिल धाःसा इमिसं खास दय्कूगु पति खँ मखु। अय्जूगु कारणं थ्व झीसं बांलाक थुइके माःनि। परमेश्वर छम्ह हे जक दु। प्रभुया खँ ल्हात धाःसा व नं छम्ह जक हे खः, व चाहिँ येशू ख्रीष्ट खः। झीत जीवन बियादीम्ह, मुक्ति बियादीम्ह, थःगु जीवन क्रूसय् बियाः, बलिदान बियाः हि हाय्कादिल, झीगु पाप अधर्म क्षमा यायेगु लागि। व सृष्टिकर्ता परमेश्वरत, जीवनदान बियादीम्ह परमेश्वरत झीसं म्हसीके माः धकाः थन पावलं धयाच्वंगु दु। तर मूर्ति प्रसाद नयेगु विषयलय् पावलं छु धाइ धाःसा, झीके ज्ञान बुद्धि ला दये फु, तर ज्ञान बुद्धि दःसां नं यदि मेपिन्त बाधा जुइगु खः धइगु जूसा, न्हून्हूपिं विश्वासीतय्त अवरोध जुइगु खः धइगु जूसा, झीसं याःगु बांमलाःगु ज्याखँ इमिसं लिपा यानावन, मथुइक मथुइक यानावन धाःसा, व हे खँ हे तुं लागू जुयावनी। अय्जूगु कारणं यानाः झीपिं विश्वासय् बल्लाःपिं हे जूसां नं मूर्ति धइगु छुं हे मखु, ल्वहंफाः जक खः, सिमा जक खः, धातु जक खः, धलौत जक खः धकाः स्यूसां नं झीसं मूर्तित छाःगु प्रसाद नये मज्यू नि। व नःगु कारणं मेपिन्त नं बाधा जुइ। झीपिं येशू ख्रीष्टत विश्वास यानाः कयातःपिं मनूत क्रिश्चियनत। क्रिश्चियनतय्सं मूर्ति पुजा याइ मखु, मूर्तित छाःगु प्रसाद नइ मखु, नये मज्यू धकाः झीत बाइबलय् धयातःगु दु। छाय्धाःसा व छुं नं मखु धकाः झीसं प्रमाण क्यनेगु लागि जक खः। उकियात घृणा याइगु खँ मखु, तर व मखु, सृष्टिकर्ता परमेश्वरं दक्वं चिज दय्का ब्यूगु खः। वइत झीसं व सिँत, ल्वहंत, सुन चाँदी छु छु धाइ नि, लुँ, व चाहिँ परमेश्वरया सृष्टि जक खः नि। व परमेश्वर मखु धइगु छगू प्रमाण बीगु लागि जक झीसं मनयागु खः। व चाहिँ झीसं थन थुइकेमाः, पावलं नं धयाच्वंगु पति थ्व हे खः। अय्जूगु कारणं यानाः झीसं सुइत नं बाधा मजुइकेगु लागि झीसं मूर्तिया प्रसाद नये मज्यू नि। न्हूपिन्त नं झीसं साथ बीमाः, सहायता बीमाः। याकःचा च्वनाच्वनीबलय् याकःचाया अवस्थाय् व मूर्ति छुं नं मखु धइगु खँ व स्यू खः धइगु जूसा चाहिँ खास झीत छुं फरक ला परे जुइ मखु। तर झीसं याकःचाय् जुइमा, समूहलय् जुइमा, सकसिया न्ह्यःने जुइमा, न्ह्याथाय् अवस्थाय् नं झीसं छगू सिद्धान्तय् झीपिं बल्लाक विश्वास यानाः च्वनेमाल। मूर्तित पुजा याये मज्यू, मूर्तिया प्रसाद झीसं नये मज्यू। व हे खँ व्यवहारं क्यनेमाल, मेपिन्त नं झीसं शिक्षा क्यना वनेमाः। उकिं विश्वासय् बमलाःपिन्त नं झीसं कुम्चा खनेगु धाइ नि, क्वह्यंकाः खँ ल्हाये मज्यू। बल्लाः धकाः झीपिं लालात नयात्वनाः सना जुइ मज्यू, तर क्रिश्चियन जीवन व्यवहार झीसं बांलाक क्यनेमाः। थौंयात थुलि हे तये, प्रभुं नं छिकपिं दक्वसित नं यक्व यक्व आशिष बीमा। प्रभुयात म्हसीकादिसँ, सारा सृष्टिकर्तायात म्हसीकादिसँ। मुक्ति प्रभु येशू ख्रीष्टके दु, जीवन वय्कलं बीत हे थ्व संसार झायादीगु खः। हस्, प्रभुं नं यक्व यक्व आशिष बीमा। जय मसीह, ज्वजलपा, नमस्कार दु। थौंयागु वचनपाखें उत्साह बियादीगु निंतिं तसकं हनेबहःम्ह पास्टर डाक्टर मंगलमान महर्जन गुरुबायात यक्व यक्व सुभाय् दु। थौंयागु वचन न्यनाः छिकपिन्त पक्का हे उत्साह दत धइगु जिमिसं मनं तुनाच्वना। नेपाल भाषां नेवाः इसाई साहित्य केन्द्रया ग्वसालय् न्ह्यज्याकूगु थ्व छगू न्हूगु आशा ज्याझ्वः हप्ताया निन्हु बुधबार व बिहिबार सुथय् 7:30 बजेनिसें 8 बजे तक न्यनादीत सकल न्यनामि भाजु मय्जुपिन्त इनाप यानाच्वना। थ्व ज्याझ्वःयात अझ बांलाकेगु निंतिं छिकपिनिगु छुं सल्लाह, सुझाव दःसा जिमित बियादीगु निंतिं इनाप यानाच्वना। थ्व ज्याझ्वःया निंतिं प्रार्थना यानादिसँ। अले थ्व ज्याझ्वःयात अझ बांलाकेगु निंतिं छुं भेटी बियाः ग्वाहालि यायेगु लागि सकलें भाजु मय्जुपिन्त इनाप यानाच्वना। छिकपिनिगु निंतिं नेवाः बाइबलया सफूत माःसा, अले नेपाल भाषाया न्हूगु नेमया बाइबल व न्हूगु नेमया अडियो बाइबल माःसा जिमित स्वापू तयादिसँ। जिमित स्वापू तयेगु थाय् नेवाः इसाई साहित्य केन्द्र, यल। जिमित स्वापू तयेगु निंतिं फोन ल्याः 5536225। हाकनं छकः फोन ल्याः 5536225। अले मोबाइल नम्बर 9841224240। हाकनं छकः मोबाइल नम्बर 9841224240। जिमिगु इमेल आइडी nclcnewar@gmail.com। हाकनं छकः इमेल आइडी nclcnewar@gmail.com। परमेश्वरं छिकपिं सकसितं आशिष बियादीमा। सुभाय्।